सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के टाइम हे, एती बर साग भाजी सुधरई चलत हे, पत्ता गोभी, आलू, ये सब अभी बनही और दाल। तो सब्जी ल थोड़ा सा भुंजिया टाइप के बनाही और चाय सुबह सुबह बन जथे, तो सुबह के जल्दी उठइया मन पीते रहिथे। तो एती बर मैं आप मन ला पुराना रूम मन ला दिखात हव। ए वाले रूम ह हमर ए, जेन एकदम टूटहा फूटहा दिखत हे तेन ह, अउ ए वाले रूम ह जेन अभी मोर छोटे कका खतम होइस हे ओखर वाला रूम ए। तो भाई बांटा म सब कोई एक एक ठो रूम पाए रहिन हेवय। तो हमर अमाव नइ होत रहिस कहे जाए, अब हमन घर के बड़े रहेन, लइका मन म भी हमी मन बड़े अन भाई म। ओखर से अउ जेन बड़े भाई हे, ओमन बाहर बाहर म रहत रहिन हे, तो अब इहाँ जेन रहत रहिस तेन म हमन बड़े अन, तो अब हमन बड़े होए लगेन दोनों भाई बहिनी, तो हमर अमाव नइ होत रहिस हे। तो ए वाले अभी लेंटर के घर म रहिथन, ओला बनाइस हे। ओ काकी हर जेन भी बिस्तर लगे रहिथे, परछी म रात को सब कोई एक तीर म सोथे, तो बस सब बिस्तर मन ला उठात रहिस, खटिया वटिया ल नहकात रहिस हे। एती बर पानी चलत हे, पानी के बिना तो कुछ काम नइ होए। मेर दो ठो ड्रम हे, पानी वानी भरे रहिबे तो सब काम ह जल्दी जल्दी हो जथे, अउ पानी नइ रहे तो फिर बहुत मुश्किल हो जथे। एती बर बस चाय थोड़ा से बचे रहिस, ओला केटली म करके गरम करत हे, और अब खाना चढ़ाही। और एमेर चिंटू हर सो के उठ गे हे, बइठे बाबू के पास म, अउ ओला मैं ह दिखात हव अपन हाथ ला। ओह ना फूल बना हे मोर हाथ म, पेन पा गे तन पूरा गोदा गादी करे हे, पूरा मोर हाथ भर गोदा गादी करे हे। वो अपन नाम भी लिखे हे, अपन नाम लिखे ल अब जान डरथे, ओला सिखा दिए ओखर नाम लिखे ल मैं ह। फिर हो गिस हे थोड़ा टाइम के बाद नहाए के समय, सब कोई जल्दी निकले रहिन हे आज नहाए बर। नहाए ल जल्दी एखर वजह से कि कुछ कुछ काम रहिथे ना, तो सब ला निपटाए ल लगथे, सामान वगैरह लाए ल लगथे, तो जल्दी से नहा के आ जथे। तो जैसे कि जेन दिन ओमन जल्दी से नहा के आ जथे, ओ दिन हमन घर के रहइया मन ह थोड़ा से लेट हो जथन नहाए बर, पहिली उही मन नहा के आ जथे। इतना जल्दी नहीं नहानी से कहिके रुके रहिथन, लइका मन ला संभाले लगथे, घर डहर ला देखे लगथे, तो रुके रहिथन हमन ह। अउ कई दिन मैं जल्दी नहा डरथंव, उमन देरी से जाथे ना, तेन दिन उखर रात ले मैं नहा डर रहिथंव। अभी उमन जल्दी जाथे ना, तो मैं नहीं नहाए रहूँ, तो आज मैं ही पानी दे ला पिछुआ गे रहे हूँ, तो मैं पानी दे दिए हूँ। ओखर बाद फिर हो गे हे खाना खाए के टाइम, उमन नहा के आथे, तहाँ ले खाए ल बैठथे। तो खाना सब कोई ल देहे से पहिली, सबसे पहिली दोनिया देहे जाथे, दोनिया जेन म खाना ला बाहर म रखे जाथे, तो कुछ ना कुछ जीव आके वो खाना ला खाथे। जैसे कि मैं अभी दिखात हूँ आप मन ला, बेंदरा अभी खाना खाथे, और यह जब खा के गइसे तो कुत्ता आके खाइसे, ओकर बाद ओह गइसे तो फिर गाय आके खाइसे। तो ऐसे कोई ना कोई जीव हमेशा खाना ला ए मेर के खाथे। ए दे देख सकथा, थोड़ा दूर से ही मैं वीडियो बनात रहूँ, नहीं तो फिर भाग जाती जैसे करके। तो अच्छा लगिस देख के, सब कोई देखत रहे हन। बदमाशी मत करो। तो एती बर ए दे सब कोई खाए ल बैठे हे और मैं ह अभी चिंटू ला नहवाए हूँ और ओला मैं ह तैयार करत हूँ। बताइस हे बेंदरा ह खाना खाथे कहिके, तो फिर जल्दी जल्दी से आए हूँ महू ह देखे बर। एती बर सब कोई खाना खाए ल बैठे देख लो। और फिर ओकर बाद कुछ वीडियो नहीं बना रहे हूँ, सीधा सेकेंड डे बनात हूँ। इतना मतलब मौसम खराब हो चुके हे ना, 2-3 दिन से लगातार शाम शाम को पानी गिरत हे, तो मौसम की वजह से लाइट भी बंद हो जाथे। तो मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रहिस हे, रात भर लाइट नहीं रहिस हे, तो और स्विच ऑफ हो गे रहिस मोबाइल ह, तो अब चार्जिंग करके वीडियो स्टार्ट कर दिए हूँ। टाइम हो हे और हमन अभी जस्ट चाय पानी पी के आथन और एती बर खाना भी चढ़ा चुके हैं और भात बचे रहिस तेला फ्राई भी कर चुके हैं। हाँ, तोला का देखाऊँ? देख ले। तोला नहीं देखाऊँ मैं। ये दे, देख ले, देख ले। हाँ, ठीक है। अच्छा, एक कमेंट रहिस हे, तोर चाचा के कै झन बेटी बेटा के एक पूछे रहा, तो रिया ल दिखा चुके हूँ। ए हर रिया तुल, ए छोटे हे, रिया बड़े हे, देख लो। हाय गाइस। तो एक भाई एक बहनी है, अतुल ह छोटे है, है ना? तो कल वीडियो नहीं डाल पा रहे हो, लाइट बंद रहिस हे। अरे चुप ना, मैं बात करत हूँ ना। तो कल वीडियो नहीं डाले रहे, मोर मोबाइल दिन भर कल बंद रहिस हे, लाइट गोल रहिस हे, मौसम खराब है, 2-3 दिन से बहुत पानी गिरत हेवे। ए दे जमीन ला देख के आप मन ला पता लगही, देख सकत हो आप मन कति भी होही ऐसना मौसम हा, है ना कौशिक ला पानी गिरत हे, अब्बड़ पानी गिरत हे। अरे मैं टेंट ला लगा है ना, तब ये दे मेरा गिल्ला है अभी। तो अभी लाइट हवे, जाके चार्जिंग कर दे। कल के मतलब शाम को ऐसे लाइट है तो चार्जिंग करके रखे रहे हो, तेन ह अभी तक चलत है और अभी फिर से करूँ। वो दे पारी पारी सबके चार्जिंग लगत जात है संगवारी हो। तो बस देख तो डरिस तहूँ हस तेन ला। लइका मन ह काँव काँव करत हे। तो आज के वीडियो बस यहीं तक। आप मन से फिर मुलाकात होगी दूसरा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हाँ, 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 आज नौवा दिन हे, इमन ह नाश्ता करही। और आज नौवा दिन हे और कल 10वाँ दिन हो जाही। दिन कौन सा है? मंगलवार। मंगलवार है ना? मंगलवार है आज। तो हाँ, का बोले रे? 19 तारीख मंगलवार। तो अब आप मन से फिर मुलाकात हुई, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।